विश्वस्वबीजं परिवासिमाया सम्मोहितं देवी समस्तमेतत् तं वै प्रसन्ना भूमुक्तिहेतु विद्या समस्यास्तोवेति भेदः श्रियं सकलजगस्य तैकया प्रेमं तैकयि सर्वभूतयदा देवी सर्वभूतदायिनी तन्मत्रीदासुदय भवन्तु परमोक्तय्या सर्वस्य बुद्धिरूपेण जनसहित संस्थिते सर्गाववर्गवे देवी नारायणे नमस्तुते पराकष्टरूपेण त्वरीनामप्रदायिने विश्वस्य सत्ये नारायणे नमस्तुते सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वास्ताधिके सर्वत्रम्बके गौरी नारायणी नमस्तुते शरणागतधीराख्या परित्राणपरायणे सर्वस्वार्थहरे देवी नारायणी नमस्तुते हंसयुक्त विमानस्ते ब्रह्माणि प्रधारिणे ओंशाद्यत्मज्ञे देवी नारायणी नमस्तुते किशोरचन्द्राहीधरे महादीशवाहिनी माहेश्वरी स्वरूपेण नारायणी नमस्तुते महाशक्तिघरे कौमारिकसंस्कारे नारायणी नमस्तुते शङ्खचक्रविलासान्ते गृहीत परमायुधे प्रसीद वैष्णवी रूपे नारायणी नमस्तुते ईश्वरेण संधीते नारायणी नमस्तुते कीर्तिनि महापक्षे सहस्राक्षरे वृत्तप्राणहरिचन्द्रे नारायणी नमस्तुते श्रीरमानविभूषणे चामुण्डे मुण्डोधरे नारायणि नमस्तुते लक्ष्मी लक्ष्माविद्ये समे पुष्टिस्वमेश्वरे महारात्र महामाये नारायणी नमस्तुते मेलेश्वरश्चतीश्वरे भूमितभ्रामितावशी नारायणी नमस्तुते ज्वालाज्वालमित्तो धनोषसहस्रशोधना कुशूलप्राचुरभिद्ये नमस्तुते श्री दस्ती